अइसे किहिन, द्वारपाल मन गेट में खड़े रहय, तेमन भाला ल टार दिस। जान दे, ये काय ल धरे हे ददा, वहाँ रकत चुहत हे। वो तो पान ला खा के थूके रहय, थक थक ले। हव, बड़कन कथा डरा रिहिस, वो रकत असन दिखत हे, हे नी, लहू बरोबर। खत खत रे, खादा मार गे तरी दहा। हव, वो एक पसर पानी रहय ते लाल हो गे। चाबे रहिथे, उसने तो दिखही का खत खदा। धर के अइसे लेगत रहय ता, उसने देखबे त अलकरहा लाल। तब एक जगह सिलपटहा चटनी पीसो के हों गा मैं। हव, सिलपटहा चटनी, हव, अउ चीला रांधे रहय। त एकर बर सिलपटहा चटनी पीसहूं त दई के। हव, वो मिक्सी में जमा दिस। अउ जमा के लानिस, दिस एक कटोरी, गेजरा ऊपर में। मोला अच्छा नइ लागिस, एला थूक थुका के दे हो का हो? मोला उसने अच्छा नइ लागे। ता, वो तो मिक्सी में पीसबे, सरी गेजरा ऊपर में आ जाथे। ओला काला खाबे जी, देखबे तेमे भिरगाए के लइके तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कई प्रकार के खवैया हे, जइसे नहीं तइसे। हाँ, एक ठन का मैगी कथे का? वो मैगी ल बनाए रहय, लइका मन अइसे खाय, वो अइसे खाय ते धार अउ निकल जाय। तहूं खाबे महाराज? कथे, मैं नइ खांव बाबा, गेचरवा सही दिखथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल रंग रंग के उसने खा खा के हमन शरीर ल बिगाड़त हन। पहिली के मन, डोकरा मन, बासी ल खाय। सुंदर। कन्हैया देखिस तब कहे लगे, प्रभु, का बात हे? कथे, देख कन्हैया, तोर हाथ ले साधु का अपमान होथे। ये पान ल खा के खतखत ले थूक दिस। मैं तोर पूजा करत रहेंव। तब क्रोध होगे भगवान कन्हैया। अपन अपमान ल भले सहि जाही भगवान, लेकिन भगत के अपमान ल नइ सहे। कहे लगे, अरे, इही साधु संत मन धर्म की स्थापना करे। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। इही मन भक्ति ल जागृत करे हे। अब आज एकरे अपमान करत हे महाराज, जे तोर अपमान करे हे ना, त काली बेर उठते ओकर मुड़ी कुजवा ल देख तोर चरण में राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पान खा के तोर पसर में थूके हे, त मैं प्रतिज्ञा करत हंव। कइसे? जे पान खा के थूके हे नहीं, ओकर गर्दन ल काट के तोर चरण में राख दूं। हाँ, अब तो धो ले महाराज एला। कहाँ यमुना जी धरे धरे आय थूक ला। अब तो धो ले। मैं नहीं, मैं धो तो ले गा, मैं कहत हंव गा, काली बेर उठते ओकर अब गर्दन ल काट के तोर चरण में राख दूं। अब तो तोर जी जुड़ही। कथे, हव, संत के अपमान करे। तब धोइन ओला, गंगा जल वल सब छींटिन, एको कनी पानी पी ले। कथे, मैं पानी नइ पियंव, जब तक ओकर पुजवा नइ परही तब तक। यहाँ, अउ साधु पानी नइ पीस द्वारकापुरी में, त भगवान नइ पीस, अउ भगवान नइ पीस, त अउ कोनो पीही? त भगवान के 16,108 पटरानी, सब के सब लांघा। कई झन नइ समझे, ते मन कोचकत, कइसे खाबो या कथे? ओती तो भगवान ह नइ खाय, अउ ते खाबे? ये कोन हे यहाँ? वो थूक थूक ल धर के आही, उधर नइ धो डारतिस। यहाँ के हमला लांघन होगे का? 16,108 पटरानी भगवान कन्हैया के। अब एक एक झन नारी, 10-10 झन बेटा, एक एक झन बेटी, एको कनी वो अलवा जलवा में छट्ठी करे मर जाथे। 56 करोड़ यदुवंशी, एको कनी। एक झन नारी, 10 झन बेटा, एक झन बेटी कन्हैया के। अउ 16,108 पटरानी तैं ले दे। कतका कन होही? वो समय में यदुकुल सन कोनो टक्करे नइ ले ददा, अतका कन रहिन ओमन, ठेंगा धर के निकलही त। अभी एक झन रउत ह थर्रा देथे देवारी बर। ता गुदरा ले, टेम्पा पर दिही कही। अउ कोनो चला नइ परे त अपन छानी मारथे। जा, निकले के जुवान फटाफट छानी दिही। हाँ, वो देवता घलो कहाथे गा, ये खपरा छानी झन रख, ले ढाल। तमाशा करत हस कही। मनमाने खपरा ल फोरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया प्रतिज्ञा करिस ते नारद जी जान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के मन में नारद हे, नारद जेला, जेकर बात रद्द नइ होय तेला नारद कथे। वो नारद कहे लगे, अरे, ये रिपोर्ट करइया, थुकइया, झोंके अउ रिपोर्ट कर दिस, अउ प्रतिज्ञा करे भगवान हे, काली बेर उठते ओला मारहूं कही। अब जे थूके हे ते जानत नइ हे, ता ओला बता देथंव कि। अउ नारद चले लगे कहाँ? ओमन पिकनिक गे हे, गाना बजाना करत हे तिहिचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। वो नाचत रहय अप्सरा, तीते मन के बीच में प्रकट होगे गा। नारायण कहिस नहीं, कहाँ के? आई, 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 कहिन अप्सरा मन बइठ गे। सब झन बइठ गे, म्यूजिक बजात हे, ओ, किली बिली होगे। ता गा, कोन ह? चित्ररथ गंधर्व, इति बाजा वाला बंद होगे, तब ले ढुकत हे। हाँ, नारद जी ओकर कान तीर में गिस अउ कहे लगे, अब बीच भर बजा ले, जतका तोर म्यूजिक हे तेला। हाँ, काली बेर उठते तोर पुजवन परही कहिस गा। उसने कहिस त पट ले देखिस, कथे, कइसे कथस प्रभु? कथे, बने कथस, होश हवास नइ रहय, क्यों पान खाते हो रे कहिस। कइसे? 2 रुपया पान अउ तोर जंजाल हो गे। कइसे? पान खाय रहे ना? हव गा, वह बिहनिया, अउ नहीं, 9-10 बजे असन। हाँ, बस ओतकी जुवार के घटना हे। कइसे? पान खाय बर खाय, लेकिन ओला थूके तेल देखे, कहाँ थूके तेल? हाँ, हाँ, हाँ। कते डहर थूके? ई डहर ले। त देखे तरीका हे, वाह, वो तो गाना बिगड़त रहिस गा, तेकरे सेती उलट देंव कथे, तोर जीवन बिगड़ गे। गाना बिगड़त हे, तेल देखत हस, तोर जीवन बिगड़ गे। कइसे? वो पान थूके ना, ते गालव रिसी के ओकर पसर में थुका गे। अब पसर में थुका गे, ओला रिपोर्ट करे चल। त मैं जान सुन के थोरे थूके हंव कि कहा दिया। अरे त तोला देखना चाहिए कहाँ थूकना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सोच समझ के देख के थूकना चाहिए भाई, थूकत हस ऊपर में, हाँ, कोन जनी कहाँ जात हे। अउ वो पूजा करत रहिस तेकर, अर्घ देत रहिस तेमे थुका गे अउ रिपोर्ट कर दे। कहाँ? द्वारकापुरी भगवान कन्हैया करा। अउ कन्हैया प्रतिज्ञा करे हे, काली फेर उठे तोर पुजवन पड़ही ओकर चरण में अउ तोर मुंडी ल डालही। हे भगवान, अब मैं नइ बाँचंव कथे, त कहाँ बाँचबे? पान खाबे ते बाँचबे। अइसे किहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पान खाय खाय जेकर पाय तेकर थूके, नशा से मुक्ति पाव। नानमुन में पान ल खा थूक दिस तेकर सेती लड़ई हो गे। हाँ, अभी देखबे परिणाम का होही ते। आजकल लइका मन गुटखा खाय रथे, जेकर पास हे तेकर थूकत। अइसे जगह थूक दिही, वहाँ पुट्टी करे हे तेमे। अउ थूक दिही, तीन घाव पुट्टी करबे तभो नइ मेटाय। अइसे हरे ददा, ओतका पन जहर हे। हाँ? त ददा च मन नहीं, दई मन घलो फंसे हे नशा। बता दिस कि तोला, हे ना? फेर ये तो तोर पुजवन पड़ही ते नइ बाँचस। कन्हैया बचन करे हे गुरु ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने की तब तो कइसे कथों, मोला बचाय के कोई उपाय बता दे प्रभु, कृपा कर देते। त एके जगह हे बाँचे के। कइसे? ते जा कहाँ? अर्जुन घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो तो ओकर बहिनी दमांद ए गा, अउ कन्हैया के सखा हे, कन्हैया ल जानही प्रतिज्ञा करे हे, कही तो मोला केचकच लेग दिही। बहतिया। कथे, त ते तोर मन से जा, कहाँ जाबे ते? अब बता तो तेला नइ पतियात हस, ले प्रभु तिही बता। अइसे किहिस तब कहे लगे, हे ना, सुभद्रा माता ह कातिक स्नान करे ल आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कातिक स्नान करही वो। हाँ, पूर्णिमा के दिन। हाँ, अउ काली पूर्णिमा हे, अउ ते आज जाके घटौंदा म रबे। जइसे ब्रह्म मुहूर्त होही ना, सुभद्रा माता आय ल धरही, तहन ते बालक बन के रोबे घटौंदा म। अउ काकर लइका हे कहिके तोला चुप करही, अउ रोबे। जब तक बचन नइ दिही तोर प्राण के रक्षा करहूं कहिके, तब तक चुप मत होबे किहिस। हव प्रभु, अउ बचन दिही ते ओ पूरा करही, कन्हैया के बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कर ले भागिस ओ हा, कहाँ को कर पिकनिक सिकनिक ददा। ते जा, जा कथे, तुमन घर जाव भई, हो गे, मैं नइ जांव उधर। उधर जाहूं त मोर पुजवन पड़ही। हम जात हन किहिस, भागिस उहां ले गा। अउ जाके वो रात भर वो सरोवर में रहे रहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के पहुंचिस ओ, रात भर रुके रहिस हे। ब्रह्म मुहूर्त में 4 बजिस ना, तब सुभद्रा माता पुण्य स्नान करे बर चले आत रहे। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, सब शिव जी में अभिषेक करे बर। वो दिन पार्थिव शिवलिंग बना पूजा करथे, कातिक नहाय जाथे त नहीं वो। हव, हमन तो महीना भर नहान दादा, लइका रहन ता, त ये जगह मिले हे, ता तपस्या नइ करबे, कहाँ मिली? पहिली अब्बड़ ठंडा, अभी कहाँ ठंडा हे? ये पैंती जी लेवा परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। ससन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर फसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ गोरसी। तरी धार गोरसी लगाय, पहिली डोकरी मन अउ दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी, तरी धार गोरसी लगाय, कांचा हो जाय, तहू सुखा जाय। अब लइका थोरे उठही गा, नाती नतरा तो डोकरी दई मन सन सुतन गा, एक झन ल पोटारे रहत, एक झन रोय, मैं कते कर सुतूं, मैं नइ सुतंव तो कहा जगह नइ हे ते ह कहे। ता सगा जाय ते बड़े घर होय ते गरीब घर होय, पेरा ल जठाय आज का। चारे पेरा ना होय एक बोझा कही, पेरा ल जठा दे, हे नी, अउ ओढ़ अउ सुत, रात बिहनिया उठते ते सरी चिपरा फेंके रहय। गर्मी नहीं का पेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोलगा खटिया, हाँ, अब गोरसी लगाबे त कनिहा भूंजा जाय। प्लास्टिक वाला नेवार में थोरे चलही खटिया डोली। अउ दोलगा रहय, एती पलटते त बीचेच में आते, एती कलटते बीचेच में आते, ते बाउंड्री बाहर नहीं हो सकत ते। दुलका खटिया म गा, गिरे के कोई डरे नइ रहा। हाँ, माता मन ह, लइकोरी रहा ते मन, पिया खवा दे, लइका ल सुता दे, वो लुए ल चल दे। हाँ, वो लइका जाग जाय तभो ले, वो तो अइसे करे, तू उच कराय। एती करती तू उच करा, ओकर कसरत हो जाय। त अब का वो सोफा सेट निकल गे बरोबर, कई झन बाउंड्री ल बाहर हो जाय। त गा, अई कहाँ गे गुड्डू पापा? कथे, वो तो बाउंड्री ल बाहर हो गे। उंडत उंडत गिर गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरोबर में नहीं गा, लइका गिरत हे, सियान गिरत हे। अउ खटिया डोरी में, दुलका खटिया में कोनो नहीं गिरे हे दादा। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ठंडा कड़ाके के रहा, अब्बड़ नहाय जाय गा, डोकरी मन घलोक जाय। लइका मन ल काय, दौड़न, गरम जाय त नदिया म बूड़न निकलन, अउ शिव जी के शिवलिंग बनान अउ आरती करन गा। आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके आरती वारती करन, अउ हमन कपड़ा लत्ता बदलन, तहन डोकरी मन बूड़ के निकले। ओ मन करे, त ओ मन कहाँ हर हर वाला। हर चलो रे, डोकरी दाई मन आरती करत हे। त ओ मन शुरू करे, तुलसी के चौरा में सालिक राम, का खबिहो सालिक राम कहि को आगे। आधा ल चपक दे, हमन कहन काबर चपकथस दाई, का करबे बेटा, ठंडा म दांत ओठ बइठ जाथे रे। तुलसी के चौरा में सालिक राम, का खबिहो सालिक राम कहि को आके आरती करे, डोकरी मन अब्बड़ दिन ले जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम भक्ति का पहली, हाँ। ता कार्तिक स्नान करे बर सुभद्रा माता उही सरोवर में वो आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ के आराधना करत चले आत हे। सखी मन एती अगल बगल, अउ सुभद्रा माता पूजा के सामान लेके पहुंचे लगे उही गंगा किनारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। सुंदर। सुभद्रा माता जइसे घटोंदा मइस हे, वो लइका बन गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोरा नारा लइका, हाँ, बने हे, अउ खेलत हे, केहेंव, केहेंव करत रहे। हे नी लइका, हाँ, जोरदार लइका, आँखी मुंदो में बनात। एक दो त्री 50 गमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? रथे कि नइ रहाय? नइ रहाय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। त जोरदार खाइए रसगुल्ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, गोरा नारा लइका। अब ये रोवत आय गा। हाँ, केहेंव, केहेंव कहाय। अउ रोवत आय ता, हाँ, सुभद्रा कथे, "अरे, अतका ठंडी में लइका काकर ए?" जाके टप ले धर लिस गा, माँ के ममता बड़े न भई। हाँ, दूसरा के लइका रोवत रही, दूसरा माता मन पादा आथे। अई ये काकर लइका ए दई, रोवत हे एके झन। ता, एमे ममता हे दाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बोले धरिस अउ ओला चुपे करवाए लग गे गा। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कही, कही। पहिली डोकरी मन अइसे डेना ल धरे, ओ मन नचाय। डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, डिगा, डिगा। अइसे कहिके नचाय पहिली डोकरी ढाकरी मन। पहिली कहाँ के सोहर फोहर, उसने, उसने करे, डेना ल धर। अउ कइसनो रोवत रहय, माता मन चुपेच करवा दे। हमर मन कर नी रहय। जइसे लइका ल देबे रोही, धर, किरिर किरिर करथे तेला। या, वो महतारी कर चुप रही। अब एक झन लइका आगे तहन माता मन ल गाना गाय छुट्टी मिल जाथे। नावा नेवा नी नाय ते गाना कही त ओला नी कही, कइसे या? ददरिया गात रथे कही, नी कही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धरी अउ छत में चघ के शुरू कर दी। टूरा नी जाने रे नी, कइसे गाथस रे? अइसे कही, नी वो, गात हंव, लइका ल सुतात हंव कही। वो सुताय नी ददा, वो जमात हे। ता, हे नी, माता मन ल बहाना, एक झन लइका आगे तहन मिल गे ओला। ता, सुंदर, लइका ल चुपे करवा लबे, चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। अउ रोए गा, कहे लगे बेटा, जो, जो कोई कमी होही तेल मैं पूरा करहूं। तो, हे ना, कोई भी कष्ट होही तेल मैं दूर करहूं। हाँ, तोर प्राण के रक्षा करहूं रे, ते चुप तो हो जा। एक घांव किही, दू घांव किही, तीन घांव किहिस, अउ तीन बचन हरइस ना, तब वो लइका चुपे होगे गा। चुपे होइस हे, त दासी ल दे दिस, जइसे देत रहय, ओतकी जुवार प्रकट होगे वो चित्ररथ गंधर्व। तब तो सुभद्रा माता कहे लगे, "श्राप मिल जाही तेला, कोन छल करे ला?" बोल, चरण में गिर के, "माँ, मैं छल करे बर नइ आय हंव, मोर प्राण के रक्षा करे बर आय हंव।" कहे लगे, "ते कोन हस तेला बता?" कथे, "मोर नाम चित्ररथ गंधर्व हे माँ।" "कइसे आय, बोल।" अइसे किहिस त कन्हैया मोला काली बिहनिया मारहूं कहिके प्रतिज्ञा कर दे हे। अउ ओकरे बर तोर शरण में आय हंव, त मोर भाई मारहूं कहिथे, तेला मैं बचाहूं रे? ते बचन दे हस माँ, मैं तोर प्राण के रक्षा करहूं कहिके, ते छतरानी हस। कइसे? अब ते बचन ला कइसे पूरा करबे तेला ते जान। फंस गे गा सुभद्रा माता। त कारण का हे? मैं पान ला खा के थूक पारे हंव, गालव ऋषि के ओकर पसर म। त तोर आंखी फूट गे रिहिस रे, दोखहा। साधु महात्मा ऊपर थूक दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नइ जानंव दाई, वहां ऊपर ले थूके हंव अउ पसर में चल दिस, तेला भगवान कर रिपोर्ट कर दे हे। हाँ, अब काली बिहनिया मोर पुजवन परही कथे दे 2 घंटा में। हाँ, मोर प्राण ल बचा ले दाई, अउ ते बचन दे हा, तोर प्राण के रक्षा करहूं कहिके। सुभद्रा कहे लगे, धर्म संकट में पड़ गे, भगवान जेला मारहूं कही तेला कोन बचाही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राखे राम के लेगे कोन अउ लेगे राम के राखे कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मारने वाला उही हरे अउ बचाने वाला उही हरे। अब कइसे बचांव, ते मोला धर्म संकट में फंसा दे। अब ते बचन दे हस माँ, कृपा कर। हाँ, नारद, जेकर बाद रद नइ होय तेला नारद कथे। ओकर में थोरे दिमाग हे, दिमाग अतना रख के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। सुभद्रा कथे ले चल, पूजा करन दे, तहान मोर साथ में जाबे। हाँ। तब विश्वास होगे, चित्ररथ गंधर्व ले मोर प्राण बांच जाही तइसे लाग। जइसे गिस हे, स्नान ध्यान करके गिस त ब्रह्म मुहूर्त, हे नी, एक काम कर रे, कइसे? ये पाटा तरी म खुसरे रह, अउ जब तक मैं नइ बोलहूं ना, तो निकलना नहीं। हाँ, ते जब तक नइ बोलहूं कथा, त मैं जीवन भर रह कबे त उहेंच खुसरे रहूं मैं। मोला बांचना हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोफा सेट के तरी म खुसेर दिस ओला, तरी डहर। अर्जुन उठिस, स्नान ध्यान करिस, पूजा पाठ करिस, भोजन पानी पीस अउ कछेरी चल दिस गा। हाँ, जइसे कछेरी ले वापस आथे 12 बजे, हाँ, 12 बजे भोजन पाय बर, ततकी जुवार सुभद्रा मैया अपन तिरिया चरित्र शुरू कर दिस ओ। चुंदी मुड़ी ल बगरा दे हे, कपड़ा लत्ता ल फेंक दे हे, चूरी चाकी ल अंते तंते बगरा दे हे। अउ रिसाय हे गा, ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के लीला अपरंपार हे दादा, ओला उही मन जान सके, तिरिया चरित्र मचा दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पहुंचिस हे अर्जुन हा, सुभद्रा, ए सुभद्रा, रसोई कुरिया म गिस नइ हे, बेडरूम में गिस नइ हे, छत ऊपर देखिस नइ हे, बखरी डहर नइ हे। कहाँ गिस, जाके देखते तो खोली उली। हाँ। चुंदी मुड़ी ल बगरा हे, मुंह तुमा असन फूल गे हे। हाँ, माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव भाई, अब इहां कइसे होथे तेला हमन का जान। हाँ, हमर मन के रखिया बरोबर हे, नहीं गा? हे देख खसर्रा। ता, ये अभी दाढ़ी बनवा, अभी रात के बिहने कर बर फेर पीकी फूट जाय। ता मैं तस कटा के बाढ़त रह रोगहा कोन बनात रही गई। अउ कतक पइसा देबे गा? हमन खेती वाला ते मन मरत हन, नौ ठाकुर वहाँ दाढ़ी बना बिल्डिंग ढाल डारत हे वहाँ। कइसे? हाँ, मालिश कर देबे 100, दाढ़ी बनाबे 50, चुंदी अउ दाढ़ी बनाबे 100। कइसे? एक कनी ठेप दे कबे तीन चार रापट देथे चेथी चेथी ला। अउ अच्छा मालिश करथे कथे, नी भइया, अइसे गोपला करही अउ रापटही तोला वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हमन ला, हाँ, तुमन ला बने बना दे, चिकना दे। अउ हमन ला देखत हस नहीं, डारा खांधा नहीं। बने बना हे दाई मन ला। तब कम से कम सुंदरता त बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो, गोप ले, कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे, तुमा असन मुंह फुलो हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा रिसा रहय, अर्जुन जाके कहे लगे, सुभद्रा, अरे का चीज के तोला दुख होगे वो? हाँ, कपड़ा लत्ता नइ हे वो, कहीं कोनो कहि दिन, हाँ, चीट न पोट, भूखे न भूखे, कइसे? कहीं लेबे, कोनो जार घूमे ल जाहूं कहत हे, कोनो तोला कड़ा जबान बोले, चुप, कहीं नहीं। जे जे कबे ते मैं कर दूं, फेर अइसने मत कर, हे नी? हाँ, जब ले ते आय, तब ले हंसी खुशी हे। अब आज तोला का होगे? काबर ते नी बोलत हस, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बोल। हाँ, अनबोलनी होगे रे, कथे नहीं तइसने। काबर नी बोलत हस, तेला बता। अर्जुन कहे लगे, "ते जे कबे ते मैं वो करहूँ, बोल।" हाँ, त मैं कहूँ त इसने कर, त मोला नहीं बोला। आय त रिसास का मतलब? हाँ, ते जे कबे ते मैं वो कर दूँ, बोल। तीन बचन हरिस गा वहू ला, ते जइसने कबे तइसने मैं करहूँ, लेकिन शांत रह भई, अइसन मत रह। अइसे किहिस हे तब वो चुंदी मुड़ी बगरे रहय ते खोपा पारिस गा। हाँ, का बात हे तेला बता, बता, निकल रे, अइसे किहिस ओला। वो पाटा भीतरी खुसरे रहय तेला, निकल। कोन ला निकल कथे हा? देखथे त चित्ररथ गंधर्व, प्रणाम। हाँ, ते कइसे इहाँ? अउ का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पसर में थूक डारेंव गा। काकर जी? कथे गालव ऋषि के। पान खा, अब वो रिपोर्ट कर दे, काकर करा? तो डेढ़सारा करा। कन्हैया के, अब कन्हैया मोला बेर होही तहन पूजवन दुहूं कहे, प्रभु, एकरे सेती तोर शरण में आए हों। अब ते कहे हा, प्राण ल बचाहूं कहि, मैं कहां कहे हों? तोला कते दिन में अभी तोला देखत हंव, सुभद्रा माता ल कहे नहीं ते जइसे कबे तइसे। हाँ, त मैं कहत हों तइसने वहू कहे। हाँ, वो कथे। तब तो मोर डेढ़सारा संग लड़ाई करवाबे वो। भगवान के बचन ल कटवाबे ते जानत हस। मैं ओकर आज्ञाकारी हूँ, वो जो कहि दिही तेला मैं करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।